छत्तीसगढ़ संगवारी हो, अपन के अपन चैनल कोनो चीज ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। मैं आशा करता हूँ मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, पूजा के लिए देखो रेडी हो चुके हैं, मस्त बढ़िया, ठीक है। तो चलो संगवारी हो, महाराज आ चुके हैं, वह जाथन ऊपर जहाँ नया घर बने है, वो वाले घर में जाबो संगवारी हो। देखो हमार बेटू आत है, बेटू ये देखो संगवारी हो बाबू आ। तो चलो आप मन ला मिलात हूँ मोर पूरा मइके वाला फैमिली से संगवारी हो। तो चलो आप मन मस्त बढ़िया कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, बड़ी मम्मी आ गई, सबसे ले बड़े वाली, ए दूसरी या तीसरी या नंबर वाली, बड़े पापा एकरे घर के, ये दमांद हरे। चल जय कर, खुश रहो। तो देखो संगवारी हो महाराज, महू पाँव पर हाँ। हाँ। मोर शादी 2-4 साल हो गए, माफ कर। 4 साल हो गए? ता रायपुर। ता। हाँ। तो महाराज आ चुके हैं। चलो वो देखथन यही हरे नया वाला घर। अब देखो, एती हमर बल्लू जी सब झन सोहे बे। ये संगवारी हो, देखो न्यू वाला घर। ये दे हमर शेखर भाई, अंधेरा आ रहा है, थोड़ा सा लाइट ऑन करना शेखर। लाइट नहीं है का? बंद हो दे वाला है। बाबू हो गए खुश, लाइट ला चालू कर दे संगवारी हो। यहाँ भी मस्त बढ़िया हवे। चलो देखथन, ये देखो एक ठो लाइट, दो ठो लाइट, तीन और ये चार, मस्त बढ़िया। देखो लाइट वाला बनवा है, एक नंबर। दीदी। ओम श्री महागणाधिपतये नमः। भविष्यदेवताभ्यो नमः। फिर चार पर पकड़ लो, हैं? ओम हमारी हमर छोटे वाली चाची ओती बैठे, सब झले छोटे वाली। और वो बड़ी माँ मन अभी आए नहीं है। एक झन बड़ी माँ है। खुश रहो। ढेड़हीन एक झन ह अपन नाना मन के बांधी संगवारी हो, ओती एक झन बांधे ल भिड़ गे। ये दे हमर बड़े भौजी आ गे। यही हरे ना वो साड़ी तुहर मन के पूजा के, हैं? ये दे सब झन सेम सेम साड़ी पहिने संगवारी हो, कलर बस है डिफरेंस। ये मेरे बेटा खड़े रह बेटा, दे। तो पूजा स्टार्ट हो चुके हैं संगवारी हो। दीपं समर्पयामि। प्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाणां हृदयविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। ओम गजानन भूतगणादिसेवितं ओम ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारे भानु शशि भूमि सुतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनि राहु केतवः सर्वे ग्रहाः सन्ति कराः। कहाँ गे रहे हो? यहाँ बैठे रहे हैं। संगवारी हो, देखो, एदे लक्ष्मी दीदी ह दिस हे बे हाथ हा। एदे ना, ए का करत हरे? हल्दी पानी? चावल आटा अउ हल्दी। एदे टूरा बड़ रोवत हे, कन्ने हमसे मैं नहीं कर पाहूँ, दीदी करिस हे। ना रे? ते काबर पहिरे हस कपड़ा ला? बंगाली। ए, अरे मोर छोटे भाई। देहाती का मतलब कौन हूँ मैं? तो देहाती ना रे, आजकल के फैशन है ना। ओ भाई, फैशन नहीं मारा। त का कर दे? चलो, हमन नारियल चढ़ाबो, पकड़ बेटा। हमन चढ़ाबो। हमन नारियल चढ़ाए जाथन ना बेटा, जय करेंगे ना, जय भगवान। चलो, ए मेर से चालू है, माँ, चाची, बड़ी माँ, भाभी, भाभी, अब्बड़ भीड़ है, सब चढ़ात हे, हमन लास्ट में आबो चढ़ाए बर। फाइनली आ गेन, बहुत भीड़ है संगवारी हो। बाद में आवा जात हन। सब झन खाए बर बइठे हवय खाना। यहाँ भी। संगवारी हो, पूजा हो गई, समाप्त। ये तो हमर माँ काय खाता जी वो? प्रसाद। दूधा ना वो, वीडियो। एती मोर भाई हा काय करत हे? सब्जी। सब झन खाना खाए बर बइठे संगवारी हो। खा ना। राधे राधे। जय हो, खुश रहो घर में। चल, एक बार प्रसाद दे दो उसको। ये मेरे आज संगवारी हो, मौसी मन बइठे हवय। ओ दीदी, ये मौसी, ये दे मोर छोटे से बेटी मानू। यहाँ दे ये मन बइठे हैं। हाय किचन, एक रूम। चलो, चलो। ये हरे मौसी। दे संगवारी हो, देख सकत हो, ये दे हमर नानी खाना खात हवय बइठे। ये दे हमर मामी, नानी, नानी, अउ ये दे हमर घर के सियान दाई हा। ना दाई, काय खात हस वो? दार भात। दार भात। वो दार नो। अदे हमर मामी हा रे। ये दे, इमन सब झन खात हे संगवारी। ओ दे हमर भाई भूखमर्रा, देख ना, एके दरी खाए ल बइठ गे हवय। ये दे हमर मौसी, वो खाए बर बइठ गे, काय काय खावत हे। सबसे बेस्ट लगा थे, एकदम बेहतरीन खीर है। खीर है, आ दे। ये दे, ओ दे नानी भी खावत ओती खाना, अउ मैं खाता हूँ अभी प्रसाद। ये हरे मोर बहन। चाची, बड़ी मम्मी, खा रहे हो खाना वो? खा रहे हो बड़ी माँ? जाओ, जाओ, नीचे खाओ। चाची। रुकना, देखन दो। बड़ी माँ, सब भी खाना खा संगवारी हो। चलो, हम नीचे चलथन। तब वो एकदम टेंशन के मारे करिया हो गया अबे। कैसन दिखा रही? पिंका दीदी, लक्ष्मी दीदी। अच्छा लगा ना खीरा? आए देखो नीला। ए हमर भाटो। ना भाटो। हाय बोल, हाय बोल, हाय। देखो हमर भैया बैठे हैं। जय जोहार के ना को। अरे देखो गाड़ी न्यू वाला, जेकर उद्घाटन अभी होइस हे संगवारी हो, मस्त बढ़िया है ना। का खरे डेस्टिनी प्राइम, जो भी हरे संगवारी हो, नहीं जाना, पर यही गाड़ी हरे। कब लीस भैया? जानथस ओ? नरसो? नहीं जानत? तो सब ला जानथस ते यहाँ। संगवारी हो, तो बाबू ह ना बड़ रोवत रहिस, तो मैं हूम नहीं दे हूँ, इही म डाल देथँव मोरो ना। डाले कस नहीं ना? डला गे। अब वही था हमर बुआ। हाँ, बहुत ज़्यादा लंबा हो सकथे हमर ब्लॉग हा, काबर कि हमर फैमिली बहुत ज़्यादा लंबा है संगवारी हो। तेकर नाम से ये देखो, हमर बुआ आए, हमर भाई मयंक, खुशी रह भाई, ये दे रे गोड़ एती निकले है ना, खुश रहो। एती दिखा, हाय बोल, बाय नहीं। हमर बड़ी मम्मी मन से मिल चुके हो हमन। आज के ना मौसम बहुत ही प्यारा, सुहाना और मस्त है, छनकत पानी। भुट्टा उट्टा बेचत भाभी। चलो अंदर चलथन। तो संगवारी हो, मैं तो मोर फैमिली से मिला हा ना, तो कई लंबा वीडियो बनी, बहुत ज़्यादा लंबा है। हमर पापा मन पांच भाई होथे, अब पांच भाई के बेटा बेटी नाती नतरा बहुत हो झन है संगवारी हो। तो जे जे आथे आगू में तेकर से आप मन ला मिलवात हूँ मैं, हाँ। ठीक है, तो चलो मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो।